हाँ हेलो खेसारी भैया, कहनी ह कि हमरा गांव में तनी एगो प्रोग्राम करे के रहल। 75,000 रुपया डाल दिले बानी, 25,000 औरो डाल देतनी का? 25 ना 50 डाल दी काहे मुँह आवतनी जला हम फुल पैसा न ले तले कहाँ गड़िया खोल ले जा हमर गड़िया हवा खोल देला ड्राइवर है हमारे बाजे जले पूरा पैसा ना मिले तले हवा खोल देला गड़िया के गड़िए न खुले ले काहे नहीं स्टार्टे ना होले काहे दूर देखी भैया, हम 75,000 डालिए दिले बानी, और घटी बढ़ी तो बोलेम। आए बोले ना हम तो अइबे ना करे 75 आइल बा तो 25 आवरी चाहिए देवता। हेलो मार्ट साहब, हमरा के जानत रहन, मार्ट साहब से रहुआ कनी ह मार साहब से हम कह दिले बनी कि देखी मार साहब बीच में बानी तो वहाँ के घर से ना नु दे एगो तो वहाँ के चलते 30,000 रुपया हम कह देती ना तो 1,30,000 के नीचे खेसारी भाई हिलत कहाँ बढ़े जे लेकिन वहाँ के चलते 30,000 रुपया कम कर दिले बनी 30,000 के माने नु बा हमनी के आम आदमी सब गरीब परिवार के लड़का हैं सब यही जगह गौलर नहीं हम टाटा में 1,65,000 रुपये में व्यवहारे पर गौलर नहीं हमारे गाँव के लोग हाँ कची भैया, टाटा में प्रोग्राम गौलर नहीं 1,65,000 रुपये में तो हमारा चाचा सुनो ना भैया, हमरो सपना बाटे कि हम खेसारी लाल के बोलती आ उनका से गाना गवाती, वही में अपने के श्रद्धा भी पूरा करे के बा। आए श्रद्धा हुई तो श्रद्धा बता 5,000 आए तो अलग से दे दे ये महाराज श्रद्धा तो ओकरा के नु कहल जाला जे 5,000 अइला के बाद रुआ के हम हमारे के कोट पैंट किननी सफारी सूट किननी ओकरा बाद बढ़िया एगो 2,000 के चादर किननी किनला के बाद बढ़िया से होटल में ले जाके खियौनी पियौनी तनी पार्क में घुमौनी श्रद्धा ही करा के कहल जाला। अब हमारे पैसा काट के श्रद्धा पूरा करे के फेर ना तो वो पूछ लिए एक बार फोन करके दी नंबर कॉल के हम तो जानता नहीं भैया कि और रुपया एडवांस दिया जाला और रुपया अइला के बाद प्रोग्राम कइला के बाद भी मिलेला। अब एक बार पूछ लीजिए फुल पैसा ले ले कि बाकी लगा के आवेले माने भैया हम काहेला पूछली, तोरा पर हम विश्वास नहीं के, हमरा गांव के बगले के बड़ा। आए गांव के बगले के बनी हमरा दिल में बनी तो हमरा दिल में रोज एक बार नाव ना ली तो हम सुत नहीं की सकते।